माइनिंग डिपार्टमेंट मुर्दाबाद। माइनिंग डिपार्टमेंट मुर्दाबाद। गुंडागर्दी नहीं चलेगी। गुंडागर्दी नहीं चलेगी। तानाशाही नहीं चलेगी। तानाशाही नहीं। नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते में आं रंजीव। इसलै अस कठुआ दे कंढी इलाके दी इक पंचैत ऐ सार, ओह्दा ग्रांऽ ऐ शेरकोटला, उत्थै अस पुज्जी दे आं। एह् मेरे उप्पर, में कैमरामैन गी आखेआ, "पैह्लें एह् बैनर दस्सो, एह् केह् बैनर ऐ?" इस बैनर पर सिद्धा लखोए दा कि प्रशासन अगर होश च नेईं आंदा ते इं'दे लोकें दा एह् अल्टीमेटम ऐ। और इत्थै एह् लिखे दा, एह् चेन हंगर स्ट्राइक, क्रमिक भुक्ख हड़ताल पर एह् मेरे पिच्छें लोक न, एह् इत्थै बैठी गेदे न, एह् इस पंचायत दे न और इस पंचायत दे मैंबर बी हैन, सरपंच बी इत्थै न, क्योंकि मुद्दा जेह्ड़ा ऐ ओह् एह् ऐ कि माइनिंग, खनन जेह्ड़ा ऐ ओह् इसलै कठुए जिले बिच खनन दा जेह्ड़ा कम्म ऐ ओह् इक एड्डा बड्डा नैक्सस ऐ, माफिया ऐ, गुंडाइज्म इन्ना ज़्यादा कि जेह्ड़ा बोलै उसी दबाने दी कोशिश करा दे पिछले 3-4 सालें दा। रावी दा हाल तुसें दिक्खी लेदा, बड़े सारियां तस्वीरां आंदियां। हून रावी दे बाद, रावी गी तैह्स नैह्स करने दे बाद एह् जेह्ड़े गुंडे न और जेह्ड़े माफिया राज न अवैध रूप च करने आह्ले, जेह्ड़े अवैध रूप, में उं'दी गल्ल करा ना पैह्लें, वैध दी गल्ल निं करा दा में अजें, अवैध रूप कन्नै जेह्ड़ी माइनिंग होई ऐ, क्योंकि वैध होई होनी 20%, 80% अवैध होई। दिन रात एड्डी एड्डियां मशीनां पोकलेनां लग्गी दियां, जबरदस्ती पुट्टियै लेई जंदी। जे कोई उं'दे रस्ते च आवै, ओह्दे पर गड्डी बी चाढ़ी ओड़दे और मारदे, अगर कोई रोकै। पिछले दिनें बी इक इ'नें क्रैशरै पर लोकें गी मारेआ। और में तुहानू सनां कि एह् इक पंचैत ऐ, शेरकोट, सार पंचैत दे लोक न, जेह्ड़े लगेट पंचैत दे लोक न, एह् जेह्ड़े लगेट ग्रांऽ ऐ, सार पंचैत दे लोक न, शेरकोटला ग्रांऽ एह् बेही गेदे, क्योंकि अज्ज कोला 15 दिन पैह्लें माइनिंग विभाग जेह्ड़ा कठुआ दा डीएमओ ऐ, डिस्ट्रिक्ट मिनरल ऑफिसर ऐ, उ'नेंगी इक ब्लाक बनाया कि इस इलाके चा मटीरियल जेह्ड़ी एह् खड्ड मेरे सामनै खब्बे हत्थै जेह्ड़ी लब्भा दी सार खड्ड जिसी आखदे, एह् में कैमरामैन गी आखगा इसी पूरा क्लोज करियै दस्सो। एह् लोक न, एह् पूरे ग्रांऽ न, पिच्छें जेह्ड़े ग्रांऽ न, कन्नै रोड ऐ, एह् लोकें दा बावास्ता। ओह् सारे, एह् जेह्ड़ी थोह्ड़ी थोह्ड़ी जमीन ऐ इं'दे लोकें कोल, अग्गें ते उप्पर जंगल ऐ, जाड़ ऐ, कोई उत्थै फसल दा इन्ना सिस्टम निं ऐ। जेह्ड़ी इस सार दी जेह्ड़ी खड्ड ऐ, एह्दे कंढै कंढै जेह्ड़ी जमीन ऐ, ओह् इं'दे लोकें दी मेन कमाई दा जरिया ऐ, क्योंकि उत्थुआं गै एह् फसल पैदा करदे। जिसलै बरखा बरदी, ओह्दे पानी औंदा, ओह्दे मुट्ठू बन्न बनदे ते खेतर अपने पानी लाई लैंदे, जेह्दे कन्नै फसल चार दाने होई जंदी। एह् नेईं तां एह् कंढी दा इलाका, इत्थै होंदा गै कक्ख निं, क्योंकि सरकार, हिंदुस्तान गी अजाद होए दे 75 सालें कोला बद्ध होई गेआ, लेकिन कंढी दे इलाके च इरीगेशन ते इरीगेशन दी गल्ल गै छड्डो, पीने दा पानी तक एह् प्रोवाइड निं होई सकेआ। हून आखदे न कि बड़ी बड्डी बड्डियां स्कीमां बनी दियां, घर घर नलके लाने। चलो, जिसलै ओह् लग्गनगे ते ओह् बी दिक्खी लैनगे लोक। लेकिन एह् लोक बैठे दे, एह् पंचायत न, एह् कन्नै मेरे सरपैंच न। इं'दा नांऽ ऐ भोली सिंह होर, एह् दूई बारी सरपैंच बने न। और पैह्लें बी एह् बड़े चिर रेह्दे न, जदूं 2005 च बी, एह् 6 च बी बने हे, 1 च, 2001 च बी, उसलै बी सरपैंच हे। पराने नेता न, अच्छी शख्सियत ऐ इस इलाके दे लोकें दोबारा विश्वास लेआंदा इं'दे पर। इं'दे कन्नै गल्ल करने आं। जी भोली सिंह जी, थुआढ़ा गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे इस चैनल उप्पर बड़ा बड़ा स्वागत ऐ। केह् समस्या बनी इन्ने दिनें दे तुस इत्थै चेन हंगर स्ट्राइक पर बैठे? कु'न लोक आ थुआढ़े कोल मिलन आए? केह् कारण बनेआ ते कि'यां कि'यां तुसें होएआ? पूरी क्हानी जरा सनाओ। सर्वप्रथम मैं आपका डोगरी च बोलना, साढ़ी मातृभाशा ऐ। सारें कोलों पैह्ले मैं गुलिस्तान चैनल दा अपनी पंचायत सार च और ग्रां शेरकोटला च इं'दा वैलकम करना और धन्यवाद करना। और जेह्ड़े कि जिस दिन दे अस इत्थै स्ट्राइक पर, धरने पर बैठे दे आं, उस दिन कोलों लेइयै साढ़ी पल पल दी खबर ऐ जेह्ड़ी, ओह् जन जन तक पजा करदे न। और साढ़ा मेन जेह्ड़ा रोश ऐ, जेह्ड़ा मेन साढ़ी तकलीफ ऐ, ओह् ऐ कि माइनिंग डिपार्टमेंट दे खिलाफ। अच्छा। क्योंकि माइनिंग डिपार्टमेंट ने साढ़े इस शेरकोटला ग्रां च इक ब्लाक जेह्ड़ा ऐ, ओह् बनाई ओड़ेआ और लीज पर देई दित्ता ओह्। जेह्ड़ा कि ब्लाक ऐसी जगह पर बनाया ओह् कि जित्थै उस सार खड्ड दे दोनों किनारें उप्पर लोक बस्सा करदे न, रिहायशी इलाका ऐ। और कन्नै कन्नै गै इत्थै लोकें दी जेह्ड़ी ऐ ओह् एग्रीकल्चर जेह्ड़ी लैंड ऐ, ओह् उसी इरीगेशन बी इस्सै सार खड्ड दे पानी कन्नै होंदा ऐ, जेह्दे च पैडी लगदी ऐ। और कन्नै जेह्ड़े लोक इत्थै बसदे न, ओह् पीने दा पानी ऐ जेह्ड़ा उं'दा इक्को सोर्स ऐ, इक्कै साधन ऐ, ओह् ऐ इत्थै वैल्ल बनाए दे, छोटे छोटे कुएं बनाए दे। कुएं कड्ढे दे। कुएं कड्ढे दे, खूह् बनाए दे, जि'नें आखने डोगरी च आखने आं खूह् आखने आं अस। ओह् बनाए दे न। और ओह्दे च कुछ असें पंचैतें कोई 15-16 जेह्ड़े वैल्ल न, खूह् न, ओह् असें उ'नेंगी रेनोवेट बी कीता। डेवलप कराया। डेवलप कराया, रेनोवेट कीता उ'नेंगी। और कुछ असें नए बी बनाइयै दित्ते उ'नेंगी। नमें बी बने। अगर एह् लोक इत्थै माइनिंग करदे न ते स्वाभाविक ऐ कि खड्ड जेह्ड़ी ऐ ओह् गैह्री होई जानी ऐ। और जिसलै गैह्री होनी ऐ ते इक ते जेह्ड़ा वाटर सोर्सेज, जेह्ड़े इं'दे सोर्सेज न वाटर दे, पानी दे, ओह् सारे मुक्की जाने न। हां, लेवल थल्लै चली जाना। लेवल एह्दा थल्लै चली जाना ऐ। और कुएं जेह्ड़े वैल्ल न, ओह् बी सुक्की जाने न। और इरीगेशन दा जेह्ड़ा इ'नेंगी, जेह्ड़ा इं'दी एह् रोजी रोटी पर्यावरण गी किन्ना खतरा ऐ एह्दे कन्नै? पर्यावरण तो तबाह करी दित्ती इ'नें। हैं? क्योंकि एह् जेह्ड़े, एह् तुस दिक्खा दे ओ, एह् कन्नै प्हाड़ी ऐ, हां। एह् फारेस्ट ऐ। हां, बिल्कुल। एह् फारेस्ट दी ऐ प्हाड़ी ऐ जेह्ड़ी, एह् रोड जेह्ड़ा गेआ ऐ, एह् फारेस्ट दी जगह च ऐ मता। बिल्कुल, बिल्कुल, एह् है ही पूरा फारेस्ट ऐ। हां। एह् लग्गेआ, एह् बिल्कुल रोड दे कन्नै कन्नै फारेस्ट ऐ। ठीक ऐ। और एह्दे टोटल इत्थूं दा कोई 100 मीटर दा डिस्टेंस ऐ एह्दा सार खड्ड दा। प्हाड़ा दा ते खार खड्ड। हां, बिल्कुल। जंगलात दा। हां, एह् प्हाड़ बी खिसकने न। एह् जंगलात गी बी चाहिदा कि एह्दे पर संज्ञान लैना चाहिदा। बिल्कुल, फारेस्ट गी सगुआं अग्गें आना चाहिदा और इ'नें जंगलात बचाने चाहिदे। साढ़ा इन्ना अच्छा इत्थूं दा पर्यावरण और इन्वायरमेंट इतना शुद्ध ऐ और ओह् जिस बेल्लै इ'नें इत्थूं माइनिंग करनी ऐ, ओह् सारा दा सारा तबाह होई जाना ऐ। हां। और इत्थूं अस डरे दे केह् ऐ? हां। लोकें गी टैंशन ऐ। हां। कि एह् जिस बेल्लै एह्दी खुदाई कीती इ'नें, एह्दे चा मटीरियल चुक्कङन, माइनिंग करङन। मशीनां न, बड़ी बड़ियां मशीनां लग्गनियां। तुस दिक्खेआ लाग्गै रावी दी केह् हालत ऐ कीती दी। बड़ी हालत खराब ऐ। बुरी, ओही इ'नें इत्थै सेम पोजीशन इत्थै होनी ऐ। और जेह्दे कन्नै एह् लोकें दे घर बी जेह्ड़े ऐ, प्हाड़ियां जिसलै खिसकनियां ते लोकें दे घर बी जेह्ड़े ऐ, मकान बी जेह्ड़े ऐ, ओह् खड्डा बिच आई जाने न। और लोकें दी जेह्ड़ी ऐ इसलै जान माल दा सोआल बने दा ऐ। और लोक चिंतत न कि साढ़ा जेह्ड़ा भविष्य ऐ, ओह् सामनै मौत लब्भा करदी ऐ। सरकार ते आखा दी ऐ कि बड़ा विकास कराने, क्योंकि विकास जेह्ड़ा ऐ, बड़े बड़े दावे होंदे, प्रोग्राम होंदे। हून जि'यां बैक टू विलेज होए, ओह्दे बी बड़े दावे कीते न विकास दे। हून माई टाउन माई प्राइड चला दा, ओह्दे च बी आए दिन बड्डे बड्डे प्रोग्राम होंदे, बड्डे बड्डे शैह्रें चा बयान निकलदे कि बड़ा विकास ऐ। क्या विकास दे कन्नै कन्नै लोकें दी सेह्त ते जेह्ड़ा उ'नें जीना ऐ, ओह्दे बारे च कदें सोचेआ सरकार ने? एह्दे बारे च केह्? विकास कोला पैह्लें लोकें गी जिंदा रक्खना जरूरी ऐ। अगर लोक जिंदा निं रैह्नगे ते विकास कु'दे आस्तै करना ऐ? विकास जरूरी ऐ, लेकिन ओह्दे कोला प्रायोरिटी पैह्लें लोकें गी जिंदा रक्खना। अच्छा, एह् सनाओ, फिर जिसलै इ'नें ब्लाक बनियां, थुहानू कि'यां पता लग्गा ते किस तरीक गी पता लग्गा ते केह् केह् होआ, ओह्दे पर आओ जरा उस मुद्दे। असेंगी उस दिन पता लग्गा। कदुआं दी ऐ, केह् तरीक ऐ, किन्ने दिन होए? अज्ज 12वां दिन ऐ। थुआढ़ा इत्थै? बिल्कुल, 12वां दिन ऐ। अंदोलन जेह्ड़ा शुरू कीता। अंदोलन ऐ। हां। 12 दिन पैह्ले इत्थै इ'नें मशीनां जिसलै लाइयां न, एह् बड्डी मशीन थुआढ़े सामनै इत्थै लग्गी दी ऐ। खड़ोती दी ऐ, रोकी और बड़ी बड़ी, हां, बिल्कुल। नेईं, उ'नें अपनी मर्जी ने इत्थै लाई दी ऐ हून। अच्छा, मतलब असें लेनी निं ऐ, इत्थों करना करना। बिल्कुल, ओह् लाई दे न, आड़े दे न, बिल्कुल आड़िये दे न कि असें मशीन इत्थों नेईं लेनी, उ'नें इत्थै रक्खी दी ऐ। और एह् ऐ कि माफिया लोक ने, जेह्ड़े माइनिंग माफिया लोक न, ओह् लोक सरकार ने उस, मेरे ख्याल पाले दे न ओह्, ओह् लोकें गी दबाने आस्तै, लोकें गी कुचलने आस्तै। इत्थै जेह्ड़ा इ'नें ब्लाक बनाया, एह् लोकें गी बेची ओड़ेआ इ'नें। इ'नें फरोख्त करी ओड़ेआ माइनिंग डिपार्टमेंट गी कि एह् लोक थुआढ़े, असीं बेची दित्ते न, एह् मरन जीन, हून एह् थुआढ़े हवालै न। अच्छा। इक ते में तुहानू दस्सना, इक ते इत्थै इ'नें एह् ब्लाक बनाया, दूआ इ'नें इंडस्ट्री लेआंदी। अद्धी खड्ड जेह्ड़ी ऐ, 900 कनाल रकबा देई दित्ता, अद्धी खड्ड ओह् इंडस्ट्री गी देई दित्ती। जेह्ड़ा पोर्शन बचेआ, जेह्दे च लोक रोजी रोटी अपनी चलांदे हे, एह् केह् नांऽ करियै, एग्रीकल्चर दा, कृषि दा जेह्ड़ा बी साधन हा इं'दा, ओह् सारा सारा इ'नें मकाई ओड़ेआ। इस्सै जगह पानी हा, इस्सै जगह पानी ऐ, थल्लै कुतै पानी निं ऐ। अस माइनिंग दे खलाफ नेईं ऐ। तुस एह् कि इक बक्खी तुसें इंडस्ट्री लाई ओड़ी, इक बक्खी साढ़ा जेह्ड़ा पोर्शन बचेआ, उत्थै तुसें माइनिंग, केह् नांऽ, अलाट करी ओड़ी, ते एह् लोकें आस्तै तुस केह् करा दे ओ? जैह्र भरा दे ओ। और अगर तुसें माइनिंग करनी ऐ, अस निं ओह्दे खलाफ, क्योंकि डेवलपमेंट आस्तै मटीरियल चाहिदा, रेता बी चाहिदा, बजरी बी चाहिदी, पत्थर बी चाहिदे। बट तुस ओह् एरिया दिक्खो जेह्ड़ा रिहाशी निं होऐ, तुस ओह् एरिया दिक्खो जेह्ड़ा एग्रीकल्चर गी कोई इफैक्ट निं पवै, तुस ओह् एरिया दिक्खो जित्थै ड्रिंकिंग वाटर, पानी पीने दी जेह्ड़ी ऐ लोकें दे उप्पर कोई उ'नेंगी दिक्कत निं आवै, तुस ओह् एरिया दिक्खो जित्थै फारेस्ट गी कोई एनवायरनमेंट दा कोई ओह् नुकसान ना होऐ, कोई फर्क निं पवै। खड्ड च बड़ी जगह ऐ, बड़ी जगह ऐ, तुसी जाओ, दिक्खो। इन्नी दूर बी निं ऐ कठुए कोला। हां, एह् कु'न कीता इसी आइडेंटिफाई, इसी एह् कु'न अलाट कीती इसी जगह, एह् कि'यां, कुसी पुच्छियै कीती क्या अलाट? एनजीटी दी क्लीयरेंस ऐ एह्दे च? भाई, रब्ब जाने, असें निं पता, एनजीटी दा कोई क्लीयरेंस दा सानू कोई पता निं। पर्यावरण उं'दे कोला। सानू तां क्या ओह् सर्टिफिकेट ऐ इं'दे, ओह्दे कन्नै लग्गे दा, जेह्ड़ा इ'नें एह् लीज जेह्ड़ी बनाई, एनजीटी दी क्लीयरेंस ऐ? क्योंकि एनजीटी जेह्ड़ी ऐ, ओह् उन्न इक बारी एनजीटी, दर्शको, में थुहानू इक गल्ल सनाना, एह् इक नैशनल लैवल दी एनवायरनमेंट दी इक संस्था ऐ। जेह्ड़ा साढ़ा माता वैष्णो ना, एह्दा रस्ता, इत्थै चलदे घोड़े, करदे रस्ते लिद्द। एनजीटी ने उं'दे पर रोक लाई ओड़ी, भला घोड़े दी लिद्द जेह्ड़ी ऐ, एह्दे कन्नै एनवायरनमेंट खराब होंदा। जिसलै इन्ना माल चकोना, जि'यां तुसें सनाया, क्या एह्दे कन्नै इत्थै निं ओह् एनजीटी कम्म करा दी? दिक्खिए, अस ते बिल्कुल एह्दे च, बिल्कुल सानू कोई पता निं ऐ कि एनजीटी कोलों इ'नें कोई क्लीयरेंस लेई दी ऐ जां नेईं लेई दी ऐ, लेकिन थुआढ़े माध्यम च अस जरूर एनजीटी गी रिक्वेस्ट करगे, उ'नेंगी निवेदन करने आं कि इत्थै आइयै एह्दा विजिट कीता जा और एह्दी इंस्पैक्शन कीती जा और इत्थूं दे जेह्ड़ा पर्यावरण ऐ, इसी बचाया जा, क्योंकि एह् ग्रीनरी ऐ, एह् इतनी अच्छी वेजिटेशन ऐ। होनी ऐ कदें बाद च। अच्छा, एह् तबाही होई जानी सर, सब खत्म होई जाना ऐ, बिल्कुल खत्म होई जाना। ते अस आखने कि तुस होर एरिया दिक्खी लैओ, बड़ा एरिया जे सार खड्ड च, तुस उत्थै चली जाओ जित्थै लोकें दे, में पैह्लें बी आखेआ तुहानू कि कोई लोकें दा नुकसान निं ऐ। एह् ते तुसें टैंशन पैदा करी दित्ती साढ़े आस्तै। अस लोक परेशान होई गे, सारे लोक दिन रात इ'नेंगी लोकें गी नींदर निं ऐ। रातीं इत्थै लेडीज बी रातीं हियां इत्थै, और दिनै बी इत्थै सारे लोक होंदे इत्थै बैठे दे होंदे न। घैंटे इत्थै बड़े लोक। बिल्कुल आई जाने हून, बस आने आह्ले लोक, इ'नें लोकें इत्थै बेही जाना। लेकिन एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ, ओह् पता निं केह्ड़ी गैह्री नींद कन्नै सुत्ती दी ऐ। किन्ने दिन होई गेआ तुसें? 12 दिन होई गे अज्ज। अज्ज असें 12 दिन होई गेआ, और अज्ज साढ़ा जेह्ड़ा चौथा दिन ऐ, एह् भुक्ख हड़ताल पर बैठे दे अस। जेह्ड़ी चेन हंगर स्ट्राइक रक्खी। चेन हंगर स्ट्राइक ऐ जेह्ड़ी, अज्ज साढ़ा चौथा दिन ऐ। अगर हून बी नेईं मन्नेआ मैह्कमा, तो फिर केह् करना अग्गें? फिर असेंगी होर ज्यादा स्ट्रांग स्टैप लैना पौना, मरण व्रत पर बैठना ऐ। ओह्दे कोला बी पिच्छें निं हून हटना। नेईं हटना असें, क्योंकि इत्थै अगर अस इक दो मरी बी जग्गे ना, ते बाकी दे कम से कम लोक ते बचनगे। आने आह्ली जनरेशन। ओह् बचेगी। आने आह्ली जनरेशन जेह्ड़ी ऐ, उं'दे आस्तै मौत सामनै नजर आवा दी ऐ। कम से कम ओह् अपना कोई सुख दा साह् लैङन और अपने जेह्ड़ी ऐ, ओह् ठीक स्हेई सलामत अपनी जिंदगी बतीत करन। इत्थै कोई थुहानू मिलने वास्तै आया इत्थै धरने स्थल पर जित्थै तुसें एह् लाए दा ऐ? एह् इत्थै साढ़े कोल, जिस दिन असीं 3 दिन होए साढ़े इत्थै बैठे दे। अज्ज चौथा? नेईं, जिस दिन 3 दिन पैह्लें शुरू कीते। त्रीया दिन हा धरने दा। हां, फर्स्ट डे कोलों लेइयै जेह्ड़ा त्रीया दिन हा, ते डीएमओ साहब आए इत्थै। अच्छा। उ'नें साढ़े कोल पुच्छेआ, "दस्सो, कैह्नी तुस इत्थै ब्लाक चलन देआ दे ओ?" असें उ'नेंगी सारी तकलीफ दस्सी, एह् दस्सेआ पूरा एरिया। फिर ओह् आखन लगे, "सानू इक तुस रेजोल्यूशन पाइयै देओ, ते में कैंसल कराई देना इसी। लेकिन तुहानू प्रॉब्लम होई जानी ऐ इत्थुआं मटीरियल चुक्कन।" में, "सानू कोई जरूरत निं ऐ मटीरियल चुक्कन दी, ठीक ऐ? सानू कोई जरूरत निं ऐ, तुस साढ़ा एह् कैंसल करो।" उ'नें आखेआ, "जी, रेजोल्यूशन देओ।" ओह् असें ओह् बी देई ओड़ेआ उ'नेंगी। ओह्दे बाद च बी कोई कार्रवाई निं होई। पंचैत दा हा ओह् जां लोकें दा बी? ग्राम सभा कीती? इक ग्राम सभा दा बी दित्ता, इक असें पब्लिक दा बी, इक रिप्रजेंटेशन पब्लिक दी बनाइयै पूरी। ग्राम सभा करियै बी दित्ता तुसें उ'नें? ग्राम सभा दा इक पंचैत रेजोल्यूशन पाइयै ओह् बी देई दित्ता। कार्रवाई रजिस्टर पर नोट ऐ सारा कुछ। बिल्कुल, कार्रवाई। लोकें दे बयान दर्ज न। बिल्कुल, बिल्कुल। दिक्खो दर्शको, जेह्ड़ा पंचैत थ्री टायर सिस्टम गौरमैंट आखदी ऐ कि असें पंचैतें गी लागू कीता, पंचैतां गै सारा कुछ दिक्खनगियां। जद पंचैत दी ग्राम सभा जेह्ड़ी होंदी ना, ओह्दा जेह्ड़ा फैसला ऐ, मिगी जिन्ने तक नॉलेज ऐ, उसी हाई कोर्ट, जेह्ड़ा साढ़ा माननीय हाई कोर्ट न, जज न, ओह् बी उसी मनदे न। कोर्ट च जाइयै बी उ'ऐ फैसला लागू होंदा, क्योंकि लोकें दा अपना फैसला ऐ, अपना उं'दे हक्क न, अपने बास्तै ओह् गल्ल करा दे। ते ओह् जेह्ड़ा फैसला ऐ, एह् बड़ा मायने रखदा ऐ। अगर जे इ'नें ओह् बी पाए दा ऐ, ते फिर माइनिंग विभाग गी जवाब देने पौग, भला उ'नें एह् माइनिंग इस इलाके च कैं लाई दी। एह् जेह्ड़ी गल्ल ही, अज्ज एह् दो बंदे होर बेही गे न। केह् नांऽ थुआढ़ा? प्रकाश सिंह जी। प्रकाश सिंह जी, तुस सानू एह् सनाओ कि अज्ज तुसें एह् गले च हार पाइयै भुक्ख हड़ताला पर बैठे ओ। हां जी। 24 घैंटे बास्तै। हां जी। केह् कारण ऐ थुआढ़ा, कैंह् बैठे तुस? कारण एह् ऐ सर जी, साढ़े घर ना खड्डा दे कंढै पारली साइड कमाल ऐ। हां। इत्थै थोह्ड़ी थोह्ड़ी जगह ऐ साढ़ी। हां। ते ओह्दे अस धान धून लान्ने आं इस खड्डा दे पानी कन्नै। हां। ते चलो खाने गी बच्चें गी रुट्टी होई जंदी ऐ। अगर एह् साढ़े इ'यो बंद होई गे, नेईं ते बच्चें गी कोई रोजगार मिले दा, ते साढ़ी जमीन बी बर्बाद होई गेई। ते इस बास्तै अस इत्थै बैठे दे आं। बाकी जे गाइयां दो रक्खी दियां न, उ'नेंगी अस पानी बी कुत्थुआं पलैगे? खूहें चा पानी कड्ढियै 40 लीटर इक गाय पानी पींदी ऐ। ते 100 मीटर जां 200 मीटर पर असें पानी दूरा दा लेना पेआ खूह् चा। मतलब, हून तुस जेह्ड़ी भुक्ख हड़ताल ऐ, हां जी। हून जेह्ड़ा थुआढ़ा स्टैप ऐ, एह् पिच्छें होई सकदा जां नेईं होई सकदा? पिच्छें तां गै होई सकदा जे डीएमओ साह्ब ने साढ़े नै वादा कीता, में कैंसल करी ओड़ना। ते कैंसल करियै इत्थै बंद करी, इत्थै तुसें कैंसल करियै सानूं प्रूफ। अच्छा, जे जबरदस्ती, जि'यां डीएमओ साह्ब ने बी कुतै इक जगह बयान दित्ते दा हा, हां जी। कि एह् लोक गलत न, पुलिस ने इं'दे पर कार्रवाई करनी चाहिदी, क्योंकि असें जिन्नियां बी इसी लीज बनाने आस्तै जेह्ड़ी फार्मैलिटियां न, हां जी। ओह् पूरियां कीती दियां न। ते एह् जेह्ड़ा, लिहाजा एह् लोक न, एह् लीगल न जेह्ड़े बैठे दे, इं'दे पर पुलिस ने कार्रवाई करनी चाहिदी। एह्दे पर केह् आखना थुआढ़ा? जो पुलिस कार्रवाई करग, अस अपनी प्रॉब्लम दसगे उ'नेंगी, भी सानूं एह् तकलीफ ऐ। ठीक ऐ। ते जि'यां इ'नें दिक्खेआ, क्योंकि मैह्कमा बी कुतै ना कुतै अड़े दा ऐ। अच्छा, इक चीज होर होंदी जिसलै होई जेह्ड़ी, जि'यां थुआढ़े गै बयान आए कि पब्लिक कंसैंट बी इक इस लीज बनाने च इक बड़ा बड्डा डाक्यूमैंट होंदा कि जिस इलाके च बननी ऐ लीज, उत्थों दी पंचायत, उत्थों दे आम शैह्रियें गी कट्ठे करियै इक कैंप लाने पौंदा। क्या थुआढ़े इलाके च ओह् कैंप लग्गा लीज बनाई जेह्ड़ी सी ने? दिक्खो, इ'नें, एह् साढ़ा जेह्ड़ा इत्थै ब्लाक दी लीज जेह्ड़ी बनाई ऐ सार खड्ड च, एह्दा कैंप इ'नें इत्थै निं लाया। इ'नें कैंप लाया एसके फार्म, जेह्ड़ा कालीबड़ी कठुए शैह्र च ऐ। कठुए शैह्र च उत्थै कैंप लाया। असेंगी कुसै ने इन्फार्म निं कीता। असेंगी इ'यां उड़दी उड़दी खबर आई। ओह्दे च अस पंज सत्त लोक उत्थै गे आं। और जिसलै गे आं अस उत्थै, उ'नें इक रजिस्टर लाए दा बाह्र, ओह् एंट्री करने आस्तै। असें बी उत्थै एंट्री कीती। ओह्दे बाद च अस अंदर चली गे। अंदर दिक्खेआ हाल फुल्ल। मेरे कन्नै बंदे उ'ऐ, कोई छे सत्त बंदे जेह्ड़े साढ़े गेदे, मेरी पंचैत दे, उ'ऐ लोक। बाकी दिक्खेआ सारे आउटसाइडर लोक बैठे दे उत्थै। कुत्थों कुत्थों दे? ओह् कोई रब्ब जानै, अस निं हा जानदे उ'नें कु'न लोक हे ओह्। मतलब सारा यूथ कट्ठा कीते दा उ'नें, यूथ, यानी कि माफिया जेह्ड़े लोक हे, उ'नें लोकें गै ओह् हायर कीते दे लोक, ओह् लोक लेआंदे उ'नें। इस पंचैत दे हे? बिल्कुल, इस पंचैत दे उ'ऐ जेह्ड़े मेरे कन्नै कोई छे सत्त बंदे गेदे हे। ओह् तुहानू कु'न सद्देआ? असेंगी इ'यां खबर लग्गी। इक इ'नें कोई बैनर लाया कोई पैह्ले दिन। कुत्थै? कुतै इत्थै, एह् कुतै इस एरिये च कुतै लाई ओह् बैनर शामी बेल्लै कि हेयरिंग ऐ फलानी जगह। हां। असें पैह्लें आखेआ, "कैसी जाना असी, साढ़ी पंचैत च निं ऐ ओह्, बाह्र ऐ।" फिर असें आखेआ कि नेईं, जाना चाहिदा। हां। अस कोई पंज सत्त लोक गे आं अस। मेरे कन्नै इक एह् वार्ड मैंबर हे साढ़े लग्गे, इक एह् बी गेदे हे, साढ़े एक्स सरपंच न राज होर, एह् बी गेदे हे। फिर साढ़े एह् मेरे वार्ड मैंबर एह् बी गेदे हे। अस चली गे, में आखेआ, "चलो दिक्खने आं है केह् ऐ।" जिसलै उत्थै अंदर गे अस, ओह् दिक्खेआ उत्थै बंदे सारे बाह्र दे। हां। में अंदर गेआ, में जाइयै ते फिर उट्ठियै दिक्खेआ कोई बंदे जेह्ड़े सारे लोक बाह्र दे न। में फिर बाह्र आया, में रजिस्टर चैक कीता। हां। ओह्दे र जेह्ड़े बी अंदर गेदे, सारें दे नांऽ लिखे दे उप्पर, शेरकोटला सार, शेरकोटला सार। अच्छा। में उसलै मोबाइल कड्ढेआ, ओह्दा फोटो खिच्ची लेआ रजिस्टर। ठीक ऐ। खिच्चने दे बाद च जिसलै में अंदर आया, हां। ओह्दे बाद च बाह्र हल्ला मची गेआ, उ'नें रजिस्टर चेंज करी दित्ता। ओह्कड़ा रजिस्टर गायब करी ओड़ेआ, होर लाई दित्ता रजिस्टर। लेकिन तुसें फोटो खिच्चे दे न ओह्दे? में फोटो खिच्चे ओह्दे। अच्छा, ओह्दे बाद च केह् होआ कि में अंदर जिसलै मेरी टर्न I बोलने दी, में जो अज्ज बोलेआ, इ'यो उत्थै बोलेआ उस बेल्लै कि में एह्दे खलाफ आं। उसलै राहुल यादव जेह्ड़े ओह् हे, डीसी हे, एह् राहुल नमें यादव दे टैम दे। हां, राहुल यादव जे उसलै ओह् डीसी हे, नमें नमें आए दे। ते उं'दे अग्गें एह्कड़ी असें गल्ल रक्खी। हून ते राहुल पांडे होर न। हां, राहुल पांडे न। अच्छा, उसलै असें गल्ल रक्खी कि एह् तुसें जेह्ड़ा ब्लाक सार खड्ड जी जित्थै तुस बनाना चाह् दे ओ, एह् इस जगह च अस विरोध करने आं और एह् लोकें वास्तै नुकसानदेह ऐ और सारा एह् जेह्ड़ा ऐ ओह् वाटर लॉगिंग एरिया ऐ और इसी तुस मत छेड़ो। मत छेड़ो और अस एह्दा विरोध करने आं। अच्छा। इक टोटली जेह्ड़ा में हा उत्थै, इक बंदे ने विरोध कीता, बाकी जेह्ड़े उत्थै गेदे, ओह्दे बाद केह् होंदा? हां। ओह्दे बाद च ओह् लोक बाह्र आंदे, जेह्ड़े अंदर आउटसाइडर हे, बाह्र आनियै मेरे खलाफ प्रोटेस्ट शुरू करी दित्ता। नारे बी मारे थुआढ़े? नारे मारे कि दिक्खो जी, इ'नें, अस माइनिंग जेह्ड़ी ऐ होने कन्नै है कु'न हे ओह्, इक बारी तुस एह् सनाओ। ओह् असीं निं जानदे। साढ़े नालेज निं ऐ, क्योंकि इक बी अस मतलब थुहानू उत्थै हाथापाई दा बी अंदेशा हा भला? असीं अंदर हे, अगर असीं बाहर आंदे, इ'नें मारना बी ऐ। मारना। हालांकि डीसी साहब अंदर बैठे दे। डीसी साहब दे सामने दी गल्ल। सामने गल्ल ऐ, बाहर उ'नें जिसलै मेरे खिलाफ, साढ़े खिलाफ नारेबाजी कीती कि महाराज, एह् लोक माइनिंग नेईं। तुस केह् चांह्दे ओ कि जेह्ड़े डीसी न हून मौके दे, ओह् बी इंटरवेंशन करन? क्योंकि चेयरमैन, कोई बी कमेटी बनदी ना जिले च सरकार दी, ओह्दे चेयरमैन डीसी कठुआ जां जेह्ड़ा बी डीसी कंसर्न होऐ। अगर इस कठुआ जिले दी गल्ल करां तां साढ़े इसलै डीसी न राहुल पांडे होर। क्या तुस चांह्दे ओ कि ओह् इंटरवेंशन करन, तुहानू आइयै सनान, तुस अपनी प्रॉब्लम उ'नेंगी सनाई, उ'नें तक पजाई? असें उं'दे तक पंचैत दा रेजोल्यूशन बी देई आए आं और उ'नेंगी इक पब्लिक दी जेह्ड़ी साढ़े दो तिन्ने पंचैतें दी ओह् इक रिप्रजेंटेशन। फिर बी उ'नें ओह् नेईं कीता? उ'नें अजें तकर कोई एक्शन निं कीता। अस उं'दे अग्गें रिक्वेस्ट करने आं कि तुस कठुए दे हैड ओ और तुस इस जियोलॉजी माइनिंग दे तुस जेह्ड़े ऐ, ओह् इस कठुए डिस्ट्रिक्ट दे चेयरमैन बी ऐ ओ, और तुस एह्दे दोबारा जेह्ड़ी ऐ, एह्दे पर गौर करनी चाहिदी। कोई ऐसी बड़ी गल्ल निं ऐ। बड़े-बड़े सरकारां बड़े-बड़े फैसले लैंदी ऐ, बड़े-बड़े आदेश जारी करदी ऐ, जेह्दे कन्नै कि केई बारी लोकें दे फायदे दे बजाए लोकें दे नुकसानदेह होंदे न। चलो, इत्थै थुआढ़ा इ'यै आखना ऐ कि ग्राउंड पर आइयै प्रशासन दफ्तरें च, एसी कमरे च बेहियै, घुंघने आह्ली कुर्सियें बेहियै कम्म नेईं करै। अगर जि'यां सरकार दा इक फैसला बैक टू विलेज होंदा, चलो प्रशासन गांव की ओर, केई प्रोग्राम इ'नें चलाए, लेकिन इत्थै बी उस प्रोग्राम दी इन्नी सख्त जरूरत ऐ कि इत्थै औन ते लोकें दी गल्ल बिच बेहियै करन ते इं'दे बिच करन, क्योंकि मैह्कमेआं ते पंचैत दे जेह्ड़े इस पंचैत दे लोक न, उं'दे च इसलै तनातनी चला दी पिछले 15 दिनें दी, और एह् तनातनी लगातार बधा दी। लोक भुक्ख हड़ताला बेही गेदे, ओह् उत्थुआं बयान देआ दे कि जेह्ड़ा ओह् ऐ, इ'नें लोकें जिस दिन इ'नें शुरू कीता, इ'नें, में दस्सङ कि इ'नें इं'दा मशीनां रोकियां और जेह्ड़ा मटीरियल इत्थै सटाई लेआ, जि'यां एह् रेता लग्गे दा, प्लस एह् जेह्ड़ा इत्थै मटीरियल, एह् आरबीएम जेह्ड़ा इत्थुआं चुकोंदा मटीरियल खड्डा च, जेह्दे च बजरी शजरी एह् बनांदे न। ते में अपने गुलिस्तान न्यूज़ दे डोगरी दे इस अंक चा, मेरे पिच्छे लोक खड़ोते दे, प्लस प्रशासन बी इसी दिक्खा दा, इ'यै आखगा कि प्रशासन ने ते लोकें दे बिच जेह्ड़ी एह् दूरी बनी गेदी सहार पंचायत दे बिच, इसी दूर करने आस्तै जल्दी कदम उठाने चाहिदे और लोकें गी सैटिस्फाई करना ऐ, क्योंकि पब्लिक दा हिंदुस्तान च जेह्ड़ा राज ऐ, जेह्ड़ा कॉन्स्टिट्यूशन, ओह् आखदा कि लोक राज ऐ। ते अगर लोकें गी दुख होआ दा ते कोई फायदा निं इस प्रशासन दा। लिहाजा इं'दे लोकें कन्नै बैठियै और इं'दी प्रॉब्लम गी जैनुइन तरीके कन्नै सुनियै एह्दा हल कड्ढना चाहिदा जल्द कोला जल्द, क्योंकि एह् लोक अपना कम्म घर बाह्र छड्डियै ते इत्थै भुक्ख हड़ताल पर बेहियै, और इ'नें अग्गें बी चेतावनी दित्ती, अगर साढ़ी कुसै ने जल्दी नेईं कोई सुनी ते अस आने आह्ले दिनें च होर कड़ा स्टैप लैगे, अस मरण बर्त बी बेही सकने आं। ते गुलिस्तान न्यूज़ दे डोगरी दे इस अंक च इन्ना गै। आने आह्ले वक्त च थुहानू अग्गें बी होर बी इ'यै जेह् मुद्दे पर नै रूबरू करागे। ते नमस्कार।